सुन सुन जुगपति रे अवंती नगर राजा सुन सुन जुगपति रे अवंती नगर राजा चंद्रधर तीरे बाते सुंदरी चंद्रधर तीरे बाते सुंदरी सखी संगे काला मोहता अथल सागरे जाउथिला भासी उद्धार कली मुआसी देखी राज्यवासी होई बड़ा खुशी देखी राज्यवासी होई बड़ा खुशी करुचंती मोरा पूजा माता ताहारी राज्ୟରେ ରଖି ପୁନଜର ସେ ଅଟେ ଭକ୍ତ ମୋହର ତୁମେ ନ ଚାହିଁଲେ ବିପଦ ଆସିଲେ ତୁମେ ନ ଚାହିଁଲେ ବିପଦ ଆସିଲେ ସୁମନ ପାଇବ ସୋଜା नहीं नहीं माता आपणकर आदेश को मो अक्षर अक्षर करी पालन केते बेले भांगी परे तो औ केते बेले छोड़ी देई हसी थाए मन खुलास औ दरकार पड़िले मुहूर्त के नहीं जाए पंचर निकटे मोहर आदेश मानी चलंती विश्व चराचर आज अमान्य हुए मो तको सपी थाए तड़कु कारण मो हेउछि जुग राज कली वही जुग राज बोली जानती संसार मोहर आदेश मानी चली नर किए न माने मो कथा किए न माने मो कथा भोगी थाए सिना भव व्यथा सत्यत्र तया पर परे कली जुग परे ए जुगरे रही मु आग सर्वे मोर कथा मान सर्वे मोर कथा मान मो परा ए जुगर राजन बड़ कुट कपटी लंपटी देव गण बड़ कुट कपटी लंपटी देव गण बिकले धरती सदा मोहरी चरण तांकु नाही मो भरोसा तांकु नाही मो भरोसा सुमने करूछि किंतु आशा किए माता मनोसा मोर प्रणाम ग्रहण करंतु माता आयुष्मान लभा पुत्र हजार हजार वर्ष धरी रही था अमर माता हठात ए अकिंचनर निकुटी आसीबार उद्देश्य मा पुत्र एक दुस्वप्न देखी आसीथिली तोहरी निकटे भाबिली काले तते पड़ीछि विपत्ति माता सेथिबाई न आसी रही पारिली नाही पुत्र माता मन मोर हेला भी चलित इली तुमे ठीक अछ तो तुमर असुविधा किछ होई नाही तो माता माता जहारो नागो माता ये कली जुगर राजा
ସୁଗପତି କଳି ତାର ପୁଣି ବିପତ୍ତି। ତେବେ ଠିକ ଅଛି ପୁତ୍ର, ଏବେ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଫେରିଯିବି ପୁଣି ମୋର ପାତାଳପୁରକୁ। ମାତା ତା ପୂର୍ବରୁ ତତେ ଗୋଟିଏ ଦାୟିତ୍ୱ ଦେବାକୁ ଚାହେଁ ପୁତ୍ର। ମାତା କିନ୍ତୁ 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 କ'ଣ ମାତା? ଆଦେଶ ତୁମର ମଥାର ଚନ୍ଦନ କରିବି। କୁହନ୍ତୁ ମାତା, କି କାର୍ଯ୍ୟ ଅଛି ଏ କଳିର ନିକୁଟି? ନା, ଯଦି ସତ୍ୟ କରିବୁ ତେବେ ଯାଇ ପ୍ରକାଶ କରିବି ଅଭିଳାଷ ମୋର। କ'ଣ କହିଲ ମାତା? ଏ ପୁତ୍ର ପ୍ରତି ଏତେ ଅବିଶ୍ୱାସ? ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ମାତା, 10 ଦିଗ ଚାହିଁ ସତ୍ୟ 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 ତ୍ରୟବାର କରୁଛି ଶପଥ। ଆପଣଙ୍କର ଆଦେଶକୁ ମୁଁ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ କରିବି ପାଳନ। ତେବେ ଶୁଣ ପୁତ୍ର କଳି, ତେବେ ଶୁଣ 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 ଯୁଗପତିରେ ଅବନ୍ତୀ ନଗର ରାଜା। ଶୁଣ ଶୁଣ ଯୁଗପତିରେ ଅବନ୍ତୀ ନଗର ରାଜା। ଚନ୍ଦ୍ରଧର ସ୍ତ୍ରୀରେ ବାତେ ସୁନ୍ଦରୀ, ଚନ୍ଦ୍ରଧର ସ୍ତ୍ରୀରେ ବାତେ ସୁନ୍ଦରୀ, ସଖୀ ସାଙ୍ଗେ କଲା ମଜା। ଅଥଳ ସାଗରେ ଯାଉଥିଲା ଭାସି, ଉଦ୍ଧାର କଲି ମୁଁ ଆସି। ଦେଖି ରାଜ୍ୟବାସୀ ହୋଇ ବଡ଼ ଖୁସି, ଦେଖି ରାଜ୍ୟବାସୀ ହୋଇ ବଡ଼ ଖୁସି, କରୁଛନ୍ତି ମୋର ପୂଜା। ମାତା ତାହାରି ରାଜ୍ୟରେ ରଖିବୁ ନଜର, ସେ ଅଟେ ଭକ୍ତ ମୋର। ତୁମେ ନ ଚାହିଁଲେ ବିପଦ ଆସିଲେ, ତୁମେ ନ ଚାହିଁଲେ ବିପଦ ଆସିଲେ, ସୁମନେ ପାଇବ ସୋଜା। ନାଇଁ ନାଇଁ ମାତା, ଆପଣଙ୍କର ଆଦେଶକୁ ମୁଁ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ କରିବି ପାଳନ। ପ୍ରତିଜ୍ଞା ତୁମର ନିଶ୍ଚୟ ହୋଇବ ସାଫଲ୍ୟ ମା, ନିଶ୍ଚୟ ହୋଇବ ସାଫଲ୍ୟ। ଜାଣିଥିଲି ପୁତ୍ର, ତୁମେ ମୋର ଆଦେଶକୁ ନିଶ୍ଚୟ କରିବ ପାଳନ। ମୁଁ ଏଥର ଆସିଛି ପୁତ୍ର, ମତେ ଏଥର ବିଦାୟ ଦିଅ। ମାତା, ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ମାତା। ଯଶସ୍ୱୀ ଭବ ପୁତ୍ର, ଯଶସ୍ୱୀ ଭବ ଏଇ ଧରାମଣ୍ଡଳେ। মাতা মাতা নাই ମାଟିରୁ ଦୁବ ଉତ୍ପନ୍ନ ହେଲା ପରି ମାତା ନାଗ ମାତାଙ୍କର ଆଉ ଏକ ଭକ୍ତ ହୋଇଛି ଉତ୍ପନ୍ନ। ନିଶ୍ଚୟ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧରକୁ ଦେବି ମୁଁ ସୁରକ୍ଷା। ତା ନହେଲେ ଏ କପଟି ଦେବତା ମାନେ ପକାଇ ପାରନ୍ତି କପଟ ଚକ୍ର ବିହ ମଧ୍ୟ। କାଳଦଣ୍ଡ କାଳଦଣ୍ଡ ଏ କାଳଦଣ୍ଡ। ଯୁଗପତି କଳିଙ୍କର ଜୟ ହେଉ। କୁହନ୍ତୁ ମଣିମା, କି ଆଦେଶ ଅଛି ଏଇ ସେନା ଦକ୍ଷ କାଳଦଣ୍ଡ ନିକଟେ? ଶୁଣ ସେନା ଦକ୍ଷ କାଳଦଣ୍ଡ, ଏଇ ଅଳ୍ପ ସମୟ ପୂର୍ବରୁ
मोर इष्ट देवी मां मनसा आसीथिले तंक कहिबा कथा अनुसार जाओ तुम्हें अवंती नगर मणिमा औ सुरक्षा दियो राजा चंद्रधर को मणिमा ओ सुनो सेना दक्ष काला दंड जेपरी कोनोसी देवता चक्रांत करी भांगी न पारंती मो माता नाग माता पूजा मणिमा चिंता मुक्त होत मणिमा देवतांकर कुट चक्रांत को धूली साथ करिबार सामर्थ्य एई सेना दक्ष कालदंडर যথেষ্ট শক্তি আছে काला दंड মণিমা চিন্তা ন কর এবে যাଉଛି অবন্তী নগর চিন্তা ন কর শুনি দেব তাଙ୍କ কথা চিড়িলানি মোর মুখা শুনি দেব তাଙ୍କ কথা চিড়িলানি মোর মুখা রক্ষা করিবি রাজা চন্দ্রধর চিন্তা ন কর মুহিয়তে কালদণ্ড ছড়কে কাটি মুন্ড মুহিয়তে কালদণ্ড ছড়কে কাটি মুন্ড মোর তেজ দেখি সুমন কর চিন্তা ন কর মণিমা धन्य धन्य तुम्हें साहसी शक्तिमान सेना दक्ष काला दंड মণিমা तुम ऊपर मोर যথেষ্ট भरोसा अछि মণিমা तुम्हें खाली सेतिकी करी परिले ए मर्त्युरे चलिबो নাগ পূজা जय माता नाग मातांकर জয় जय माता नाग मातांकर জয় जय माता नाग मातांकर জয় মতে থর বিদায় দন্তু মণিমা हलो दंड आज थारू ए मर्त्युरे चलिबो नाग पूजा औ जदि कही मो मातांक पूजारे घटाइब विघ्न मो ताकू देवी यंत्रणारे चाली कहीं ना मो हेउछि प्रबल प्रतापी जुगपति कली